जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 20 तारीख, 5वो महिना, 2024 साल। होमनाथ राठोड, ढोलकी मास्टर, उनुरे घर सत्यनारायण पूजा निमित्त भजन कार्यक्रम, मेघा नायक तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। हरिभक्त पारायण, गायक कवि सुभाष महाराज, ढाकू नायक तांडा, गांव वडगांव, तालुका औराद, जिल्हा बीदर, कर्नाटक। हमारे मेघा नायक तांडा इरकपल्ली, हमारो होमनाथ महाराज, अबे लगा हमारे कविजन, हमारो उमासिंग महाराज, हरिभक्त पारायण से दृष्टाने पर भजन लीधो। धन्यवाद मानू छूं। और साथों साथ हमारे येरा बोगड़ा गोमा साधु तांडा मोतीराम महाराज, और साथों साथ हमारो गुरसिंग तांडा लक्ष्मण महाराज, हाँ। और साथों साथ हमारो भद्रू महाराज गंगाराम तांडा खरजगुत्ती, हाँ, और साथों साथ हमारो YouTube channel RB नायक TV Banjara मुनग्यामपल्ली, हाँ। वोई भी आचे तर्याती यूट्यूब चलावच। और गाड़ी सेवा भाया जगदंबा रामराव महाराज हनुज चलाय। और यूट्यूबेन आपण का आशीर्वाद देवाळ रामराव महाराज, हाँ। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हाँ। केताणी म छोटे से कार्यक्रमेन शुरुआत करू छूं। जगदंबे मातोश्री की। हाँ, हमारो येच घरे रहिवासी होमनाथ महाराज, देवीदास महाराजेरो भाई, और सामती एक उस्माळ, एक छेल्या, एक टोपी, 101 रुपया, हाँ। स्वीकार करच। ज्वालामुखी जगदंबा सेवा भाया डॉक्टर रामराव महाराजेरो आशीर्वाद। चालू विषय शुरुआत। हाँ, तो अब ए बेटी मंडळीन सेन मारो नमन छ। हाँ। बाई, पोरी, काकी, दादी और भिया और भाई, काका, दादा सेन मारो नमन छ। MPTC, नायक, कारभारी, आन थोड़से कोई भी ले मेले होणू जेन भी, कोई भी रिस्क करिए सवार। ई महाराज केवड़ी ते आयस भा असो, हमेन का आशीर्वाद दिनो कोनी की तो काई क्यों? हाँ, हाँ। सेवेन एकणा जय मारो भजने शुरुआत करा, शुरुआत जय। जगदंबे मातोश्री की, सेवालाल महाराज की, धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की। पोरा गणेरी आदि भवानी आजोनी, आजोनी। पोरा गणेरी आदि भवानी आजोनी, आजोनी। पोरा गणेरी आदि भवानी आजोनी, आजोनी। ए पोरा गणेरी आदि भवानी आजोनी, आजोनी। पोरा गणेरी आदि भवानी आजोनी, आजोनी। ए तारे नामेर याडी हक मारोनी। रूडी रूडी भजने मा आद आजोनी। बोल, बोल, बोल। हात जोडन विनंती करो भवानी आजो, आजोनी। तुळजापुरेरी तुळजा भवानी आजोनी, आजोनी। 13 कोटी पाप कट जावे, भजन करो एक घड़ी रे मारो राम। हा, हा। ए भजनेर माई एवढी शक्ती छ। हा। राम नाम। हा। ए तो पाषाण पाणीर माई तरगे, पाणी माई खाली र केन घाले। हा। भाटार ऊपर एक र केन घाले तो पाणीर माई भाटा कोनी तरो। आ र अन म घालते की भाटा पाणीर माई तरगो, पाणी माई। आपण भी एक थोड़सेक हरिनामेर माई तरन जामा, तरन ज। अमोर गळेरी म रामा भोले आदो। अमोर गळेरी म रामा भोले आदो। ए तारे नामेरो याडी छंद लागोनी। सुभाषेन भजने म ज्ञान देजोनी। तारी नामेरी तुकारी मारो भवनी आदो। बोरा गळेरी आदे भवनी। आओ, हमारो गुरसिंग तांडा, लक्ष्मण महाराज, हा। ओर सामती 51 रुपया दच। ज्वालामुखी जगदंबा सेवा भाया डॉक्टर रामराव महाराजेर आशीर्वाद चालू छे, सर्वात चालू छे न। मार पिसा काई भजने द्याळे नी, के माई फेळ्याळो छू, तमने म द्याळो छे। कारण केतानी हमारो हाटी सिंग ये तांडेरो उपसरपंच एवढी ती 100 रुपया, हमारो किशन नायक ये तांडेरो चार पंचायतीरो MPTC वरोडती 100 रुपया, मारुति हमारो, हाँ, मारुति जाधव अच्छरो वरोडती 100 रुपया, रमेश जाधव, हाँ? हाँ, राठोड रमेश वरोडती 50 रुपया, कतरा? हाँ, हमारा किशन जाधव वरोडती 100 रुपया। हाँ, सुरेश राठोड वरोडती 20 रुपया। चार जरा तो कनितान मन दे दो। हाँ, चिमणी सारी जगह उजाळो करच, एट अंधारो रच। हाँ, हाँ, जना। अब देखो वो लाइट छे, देखो वो लाइट छे। हाँ। म केनी कोनी केरो, म चिमणीर बात केरो छू। अन हम केन केरे छे, हम। अन वो लाइटेर भी केरो छू, अंधारो लार छे कोनी। अच्छा, अच्छा। हाँ, केतानी ध्यान लेर बात छे। हाँ। जना आपण कना काम कर लेणो मोतीराम महाराज। हाँ। मोतीराम महाराज काम कना कर लेणो। परबातीरो पोरो। हाँ। बाळपणो रचे। हाँ, हाँ। दोपेरेर पोरो मोट्यारपणो रचे। हाँ। अन सांजोळा? बुढापणो रच। बुढापणो रच रे। हाँ। घणो करू को तो। हाँ, हाँ। कना कर लेणो? हाँ। मोट्यारपणेम कर लेणो, पण आपण कना कराचा? बुढापणे। हातेर माई जना लकडी आवच। हाँ। जना काचा म घणो करू को तो रे, काई करू मार हातेर माई लकडी आवगी। हाँ, हाँ। अन पण ई डोकरा भी असो छे। हाँ। मार मामा हातेम लकडी छे तो ई कम से कम दाड़ी 5000 शिवाय आयेनी। हाँ, हाँ। ए बोरा गडेरी आदे भवनी आदो। बोरा गडेरी आदे भवनी। भजन लेले। हा। ओर सातेर माई। हा, हा। आपण विशेषाम जामा, विशेषाम। विशेषाम जामा, विशेषाम। कना। हा। आपण एक टेमेन चारी तीर्थ धाम करन आया। हा। तो भी याडी बापेन आपण साधु संत कच, याडी बापेन लेन जाणो अन तीर्थ धाम करणो, तीर्थ धाम। बुद्धि बिना ज्ञान कळेनी रे। दूधेमा पाणी भळेनी रे। बुद्धि बिना ज्ञान कळेनी रे। दूधेमा पाणी भळेनी रे। बुद्धि बिना ज्ञान कळेनी रे। दूधेमा पाणी भळेनी रे। ए मंदिरेमध्ये कैक शंखा वाजोच। बळीराजान ओरो आवाज जारोच। बुद्धि बिना केनी कळेनी रे। बुद्धि बिना ज्ञान कळेनी रे। आहो, म का केरो छू? हा। पोथी बिना ज्ञान कळेनी रे। हा। दूधेम पाणी भळेनी। हा। पाणी भळच, पण से भळ जा जना ऊ दूध निक्का रे जा, दूध निक्का जा। दूध रे जा, दूध जा। काई काई वात केरी छ मोतीराम महाराज। हा। काई काई केरी छेनी। हा। कुतो मा मरी जा। ना कुतो बाप कुत्ता खाई जा। हा। सरळ आपण डोकडोकरा वात के जको वात जे। पोथी बिना ज्ञान कळेनी रे। दूधेमा पाणी भळेनी रे। पोथी बिना ज्ञान कळेनी रे। दूधेमा पाणी भळेनी रे। ए मंदिरेमध्ये कैक शंखा वाजोच। बळीराजान ओरो आवाज आरोच। पुन्हा जीवन केनी मळेनी रे। दूधेमा पाणी भळेनी रे। पोथी बिना ज्ञान कळेनी रे। दूधेमा पाणी भळेनी रे। ए मात को तमरे दुसरेरी वात। जेणी लीन समुद्रेमा कीदो मंथन। पोथी वाळेरो लंगारा वाजारो। दूधेमा पाणी भळेनी रे। ए पोथी बिना ज्ञान कळेनी रे। दूधेमा पाणी भळेनी रे। आहा, देखो, म का केरो छू? हा, हा। जन्मेन आवा छा। हा। जसो काम आपण कर्या, हा। वसो नाम रिये, वसो नाम जे। पण आचो काम कर जामा, आचो काम जे। आचो काम करे जना सिलकेर माई नाम रे जाव, नाम जे। म का केरो छू? हा। ऐसे जो पाणी, हा। गंगारो पाणी, हा। वेवतो रेणु, हा। अन संत फरते रेणु, फरते जे। जना वोन, जना दूधेर माई पाणी भळेनी कतो, हा। ए जतरा निक्का रच, हा। वसो भी ई ज्ञान जो निक्का रच, हा। वसो ज्ञान हनुज रेवाळो छ, हनुज। कदिल घड़ाईमा भाटा आयेनी रे। ओरे बना मूरति बणेनी रे। कदिल घड़ाईमा भाटा आयेनी रे। ओरे बिना मूरति बणेनी रे। कदिल घड़ाईमा भाटा आयेनी रे। ओरे बिना मूरति बणेनी रे। भाटा समान। चलो गो तो ओन फेकत चले जान। एक भाटा लगाड़च मंडी रे। कटे लगा घड़ाई मा भाटा आए नी रे। ओहो, म का केरो छू? हा। कते लगा घड़ाई मा भाटा आए नी रे। ओते लगा मूर्ति घड़े नी रे। हनु वेनी महाराज। हा। भजनेन अभ्यास करणो लागच, अभ्यास। अरे। तो आ एक भाटा रच, हा। ओर माई तीन पच्चा करच, हा। तो ओडिया काई करच, हा। ओन घड़ाईर माई लच। ओडिया रे भाटान काढ रे छ। जाना लगान ओन फोड़ रे छ। कामे म आयेनी लगा दिने ओन रे। लगा घड़ाई मा भाटा आयेनी रे। ए आड़ी रे पेटे मा बार भरोस। अनुज बाणा समजोर ओन। हे भगवान आवत ओरे लगन रे। ए कते लगा घड़ाई मा भाटा आयेनी रे। आहो, तीन पच्चार मा एक पायरी लगाड़स भाटा। हा। आ? हा। आ पायरी मोठ। हा। काई मंदिरे मायर मूर्ति मोठ महाराज। पायरी मोठ, पायरी। पछ मूर्तिन पूजा करेर काई काम छे? पछ मूर्ति पायरी ती न चढो तो मूर्ति कन जावचच कते ती? कोनी रे? हा। हनु कोनी? हा। उ कामी छेनी जको हेट टांग हेट लगावच। हा। अन ओनो शिखर चढाव, शिखर चढाव। ए वाना वानारी मूर्ति बणायो छ। सोनेरो कलर ओन लगायो छ। ए मापे तो होई के नी मापायनी रे। कते लगा घड़ाई मा भाटा आयेनी रे। ए याडी भेले वात रे मालम छ। कवि सुभाष चव्हाण केन केरो छ। चंदन चव्हाणेरो बोला हुगे नी रे। कते लगा घड़ाई मा भाटा आयेनी रे। आहो, दी तीन पच्चा करना के तो एक पायरी लगाड़ दे छे, एक ओटा पर लगाड़ दे छे, एक माई मूर्ति लगाड़ दे छे। हा, हा। अन ओन रंगे रंगेरो कलर लगाव छे। हा। अन ई आपणो जीव भी असो छे रे। हा। हा, तो आपण याडी भेनेन मालम वात छे। हा वा। का मालम छ? हा। एक टेबेन एक बाळा पेटेर माई रछ। हा वा। बाळा डगर गो तो। हा। भगवानेन भांडाचा। कसेन भांडाचा? हा। ऊ घड़ाईर माई आयेनी, घड़ाईर माई जे। काई कोई भाटार उपरे तम विचार करलो, विचार ज। करे। जना जेर जेन कळणो, जेर जेन ज। काय रामजी महाराज वेगी काई मारसी रे? तार कोणती? भजनेर। तू कर्नाटक। हा। जना असो काम, करलिया सो काम। भजलिया सो राम। हा, तो कबीरदास महाराज केमेलो छ। हा। कल करने का आज कर। आज कर। आज करने का अभीच कर। देख रे। हा। कवड़ा दृष्टांत मेलो छ। केताणीन, हा। मारा भजन अते लगा, भजन सिरे लावगी। हा, हा। ए राम रे राम राजा राम। ए राम रे राम राजा राम। राम राजा राम। हरि हरि। राम रे। सेवालाल। हा, हा, हा। हो, हो, हो। हा, अते लगा हमार वेडे वाकडे गाय हरीचे दास, आची आची शब्द तमार पदरे माय लेलो, जो वाईट शब्द वे जाय, हा, तो मार मन दे दो, मार मन लेले जाऊं तो लेले न जाय। जते लगा आपणेन, हा, मनक्यापणो आयनी, हा। जते लगा आपणोन कांईच कळेवाळो छे, कांई कळेवाळो छे? हा, म कांई को बुढापणेर माय लकडी, हा। जना लकडी आव जाय, जना कांई सदरेनी। का सदरेनी? एक डोकरी कच। हा। पोतेन। हा। बेटा, हा। बेटा तार दादान हकार रे। हा। ओन अंगोळी करले कना ऊ हक मारस। हा, हा। दादा, हो। मार दादी तोन अंगोळी करले केरी जना ऊ केरो, बाटी खाले केरीच कांई बेटा, कानेती भी आटायनी। हा। अरे, जना काम करे टेमेन तो आटाय कोनी, तो अब कत आटायन कोच? आयनी। हा? जना कत आटायो? हा। अब आटावाळो छेनी। केताणीन हमारो RV Naik TV Banjara YouTube channel मुनग्यामपल्ली, ओन धन्यवाद मानूचू। देशो देश ओ हमार भजनेन फैलावच, लाखों लोग देखच। केताणी सेवा भाया डॉक्टर रामराव महाराज ओर यूट्यूब चैनलेन आंग ले जाय केन मार विनती। सेवालाल महाराज की, जगदम्बे मातोश्री की।